के घर के खर्चा चलाइला दिन भर खेत में रउआ कमाइला खेती बाड़ी के घर के खर्चा चलाइला रउवे चरण में चारों धाम आराम कली कोरावा में हई रउआ बोल मुँह किसान आराम कली कोरावा में हई रउआ बोल मुँह किसान आराम कली कोरावा में। हमरा न चाही कवनो खजानावा डीजे दीपेश जैसन मिलल सजनावा हमरा न चाही कवनो खजानावा राइटर अमरजीत जैसन मिलल सजनावा बवाली बसंत भइल शाम आराम कली कोरावा में हई रउआ बोल मुँह किसान आराम कली कोरावा में। दीपेश रिकॉर्डिंग स्टूडियो रामगढ़वा।